अमचन म्यूजिक की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। रजाई में घुस के छौरी रतिया करे हो वीडियो कॉलिंग। रजाई में घुस के छौरी रतिया करे हो वीडियो कॉलिंग। ऊपर नीचा देखा के छौरी छौरा के छोड़बे हो पानी गे। ऊपर नीचा देखा के छौरी छौरा के छोड़बे हो पानी गे। रजाई में घुस के छौरी रतिया करे हो वीडियो कॉलिंग। रजाई में घुस के छौरी रतिया करे हो वीडियो कॉलिंग। ऊपर नीचा देखा के छौरी छौरा के छोड़बे हो पानी गे। ऊपर नीचा देखा के छौरी छौरा के छोड़बे हो पानी गे। ऊपर नीचा देखा के छौरी छौरा के छोड़बे हो पानी गे। छौरा के छोड़बे हो पानी गे। होठवा में लाली लगाई के छौरी मुस्की जे मारई हो। मुस्की देखी के छौरा तबर पगला बई हो। होठवा में लाली लगाई के छौरी मुस्की जे मारई हो। मुस्की देखी के छौरा तबर पगला बई हो। बहसल छौरी ओढ़नी सीना से हटाबई हो। बहसल छौरी ओढ़नी सीना से हटाबई हो। ऊपर नीचा देखा के छौरी छौरा के छोड़बे हो पानी गे। ऊपर नीचा देखा के छौरी छौरा के छोड़बे हो पानी गे। छौरा के छोड़बे हो पानी गे। माना नहीं करे हो छौरी करे हो विश्वास रे। हमारे माने हो छौरी अपन बतार रे। माना नहीं करे हो छौरी करे हो विश्वास रे। हमारे माने हो छौरी अपन बतार रे। सुनील सुपारिया मंजे गौरव से रात भर बात करई हो। सुनील सुपारिया मंजे गौरव से रात भर बात करई हो। ऊपर नीचा देखा के छौरी छौरा के छोड़बे हो पानी गे। ऊपर नीचा देखा के छौरी छौरा के छोड़बे हो पानी गे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।